राधे राधे। राधे राधे। ये बता इतवारी, ये सैलून के दुकान ए कि दारू के जी? का मतलब बे? जब आबे तब तोर दुकान में भीड़ेच रहिथे। ते नहीं जानत बे, आज कोन दिन ए? इतवार। अउ मोर का नाम हे? इतवारी। अरे आज मोर बार के दिन हे रे। फेर साले मोर दुकान में गिराहिक ला देख के तोर पेट काबर पिराथे रे साले। मोर पेट ह नहीं पिराय गो, खुशी के मारे मोर छाती फूल जथे। साले मीठ लबरा गतर के। अच्छा ओला छोड़, मोर पारी कब आही? 1 घंटा बाद आबे। थोड़ा बहुत ऊपर नीचे। ऊपर ह चल जाही, नीचे ह नहीं चले। त ठीक हे, मैं हा घंटा भर बाद आवत हों। ये साले गहिरा ह आजकल रोज आथे साले ह। फेर न दाढ़ी बनवाय, न चूंदी फकवाय साले ह। भाई ये पूछथे, फेर आय नहीं साले ह। रहि जा साले, जरूर कुछ दाल में काला हे। आज तो तोला मैं सपड़ा के रहूं रे साले गहिरा। हाँ, अरे नैनसुख, जा तो देख के आबे कि ये साले गहिरा हा कहाँ जाथे, तेला देख के आबे, जा। हाँ। हाँ। अरे, ढेरवा साले, बने देखबे बे, हैं? फरक नहीं खाय गो। ए टूरी। काय टूरा? अरे सुन तो थोके। सुना न पूरा। तोर ददा के सेती मैं हा हो गेंव हलाकान। काबर? तोर ददा के सेती मैं हा हो गेंव हलाकान। तोर खातिर टूरी एको दिन जाही मोर परान। तोर खातिर टूरी एको दिन जाही मोर परान। ए टूरा। काय मोंगरा? सुन तो थोकिन। अरे सुना ना पूरा। फेर नइ खावय सुन ले टूरा तैं हा मोर पलान। सिरतोन? फेर नइ खावय सुन ले टूरा तैं हा मोर पलान। मोर घर लमसीना बन जा, बात मोर मान। आय। मोर घर लमसीना बन जा, बात मोर मान। अरे दादा रे। अरे साले, दतला बरोबर हाँसते रहिबे त कुछ बताबे बे। काका, हाँ। ये टूरा एती ओती नइ जाय। टाइम ला पूछथे। हाँ, हाँ। अउ सोझे घर में नींग जथे। हाँ? तो ये बात हे? हाँ, हाँ। रहि जा रे साले गहिरा। ते मोरे घर बर गोल्ला ढिलास रे साले। अब मैं तोर साले 12 ला नहीं बजा देंव, त मोर नाम इतवारी ठाकुर नहीं रे साले। बेटी मोंगरा। हाँ दादा। दाऊ हा शहर जात हे, छोटे दाऊ करा, त सब्बो सामान ला जोर दे हस ना? हाँ बाबा, सब्बो सामान जोरा गे हे। हाँ। अउ ये दूधे हा, गाय ला दुहे के नहीं? आतेच होही, आवत रेहेंव त रद्दा म मिले रिहिसे। ले जा, अपन बूता ला कर। हाँ बाबा। मोंगरा। जा जल्दी कर, दाऊ जी हा शहर जावत हे। अरे ते कहि देस, त अउ का देरी हे मोंगरा? चल हट। ये ले। बड़ जल्दी दुहा गे रे। बछरू ला पिया देस का रे? हाँ, कसेली भर हे, देख बने। आज कइसे दूध हा पानी पानी हे रे? गाय ला थोड़ी कम पानी पिलाय करो, दूध कम पानी जादा देथे, त मैं का करों? ले जा, तोर बुता होगे। हव, सबो घर दुहा गे अउ काकरो घर नी बाचे हे। चाय वाय मिलतिस ते मोंगरा। लपरहा नहीं के। अरे, अरे, मोंगरा। हत रे साले, इहिचो पाछू पड़ गे रे। तोर सत्यानाश होय रे साले गहिरा। अरे आगेस इतवारी। हाँ दाऊ जी। तोरेच रद्दा अगोरत रहेंव। हाँ दाऊ जी, हाँ। ले चल, जल्दी सांवर बना दे। जी। छोटे ले मिले बर जाना हे। हाँ दाऊ जी। अउ एक बिहाव म घलो जाना हे। दाऊ जी, मोर बूता हो गे हे, मैं जावत हंव। महूं जात हंव दाऊ जी। आज बड़ जल्दी जावत हस दुधे? आज हमर मन के बगीचा में मीटिंग हे दाऊ जी। ले जा। इतवारी, तोला इहां कतेक टाइम लगही? राधे राधे इतवारी। अरे राधे राधे। आ दुधे बइठ, आ, आ। असने दाढ़ी बनाए बर आए रहेंव। हाँ। फेर तोर सैलून में तो अब्बड़ ग्राहक हे इतवारी। वो तो रहिबेच करथे भाई। टाइम लगही का? बेटा, आज मैं तोला नइ छोड़ंव। ए, हाँ, आ बइठ ना, आ बइठ। चल उठ, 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 हाँ, ते जा। अबे आ बइठ, आ बइठ ना, अरे बइठ ना, बइठ, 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 नहीं लगे। हाँ, हाँ, ले, ठीक हे ना। जादा भीड़ हे त मैं घंटा भर के बाद आ जाथंव। देख बेटा, दाढ़ी जइसे चीज ला जादा नहीं बढ़ाना चाहिए। दाढ़ी मेछा तो बाढ़े के चीज हे, बाढ़बे करही। अरे दुधे, तोला तो रोज दाढ़ी बनाना चाहिए। काबर ते अभी खूबसूरत हस, जवान हस। वो तो मैं बचपना ले हंव। ए गा, मोला काबर ते बइठार दे हस गा? चल उठ, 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 उठ। काबर गा? अरे अभी तोर दाढ़ी ला बने फिजन दे, कोंवराही तहां ले मैं बना दूं। चल उठ। आज फंसा दिस सारे डोकरा ह रे, मर गे। खाली हे का गा? काली आबे, अभी मोर खाए के बेरा होगे। अरे मोला जरूरी काम से जाना हे भाई। अरे तोर दाढ़ी ह चर्रा गे हे। आय, ये बने फिजही, तहां ले मैं बना दूं। अभी बइठ ते हा, मैं भात खा के आवत हंव। अरे रे, अरे, ए जी, ए डोकरा, ए डोकरा, ए डोकरा, मोर से पंगा लेबे ठीक नहीं होही। फंसा दिस सारा। कका, राम राम। जय राम गा। एक ठक गोंदली दे तो। हव, गोंदली ल काय करबे? अरे, एकर से मैं हा आज आंसू निकालहूं। आज मजा चखात हंव। कस रे दुधे, काली तो तोर सांवर ला बनाए रहेंव, अउ अभी का मुड़ ला मुड़ाए बर आए हस रे? अब तो मुड़ ला मुड़ाएच बर पड़ही गो। अरे ठट्ठा झन लगा रे। मोर कका दाई मर गे, अब मैं कोन ला कका दाई कहिहूं? मत रो, मत रो बेटा, मत रो, मत रो बाबू, मत रो रे। अइसे कर, अभी बस में बइठ के जा, अउ ओकर काठी में संघरा जबे। उहीच ला तो सोच सोच के रोवत हंव गो। हाँ। मोर खिसा में तो फूटी कौड़ी नइ हे। अब मैं ह मोर कका दाई कइसे माटी देहूं? अरे मोर रहत ले कार फिकर करथस रे? ओकरे सेती तोर करा आ हंव ठाकुर। अच्छा, ये जाही त मैं दू दिन ले सुख चैन से जीहूं। ते मोला छोड़ के चल देस दाई, अब मैं कोन ला कका दाई कहिहूं दाई? अरे गोहार पार के झन रो ना रे। ये धर पइसा ला, अउ जा जल्दी जा, जा। ते भगवान अस ठाकुर, मोर दुख ला अपन जानेस, फेर तोर पइसा ला। भइगे, भइगे, भइगे। हाँ। वो तो लौटाबेच करबे। हाँ। फेर जल्दी जा ना, बस छूट जाही रे। अइसे ना? अरे दसकरम ला निपटा के आबे रे। अरे पूरा खात खवई करके आहूं ठाकुर। आज का होगे येला? ए, ये सैलून कइसे बंद हे जी? ठाकुर के गोतियार ह खतम हो गे दुधे। का केहेस? गोतियार खतम हो गे? मतलब नाऊ ह गांव ले बाहिर अउ दुधे ह अंदर। का बात हे मोंगरा? ला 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 ला। मोंगरा? हाँ दादा। तोला गौटनिन ह बलाइस हे बेटी। काबर गो? अरे कुछु बूता होही, जाबे तब पता लगही। ले त हव। जा बेटी, हाँ? हव, ले जल्दी जा, जल्दी जा। अब अरे साले गहिरा, अब तो तोला मैं अच्छा रगड़ के दूहूं रे। आज मैं मोंगरा सिंह बिंदास गोठियाहूं। अब तो नाऊ के कोनो डर नइ हे। मोंगरा। मोंगरा। ये या मोंगरा। आ ना, बइठ ना, आ ना। तोर बिना मोर जीव हा उकुल बुकुल होवत हे मोंगरा। महूं हा तोर बिना तड़फत हंव। सिरतोन, भगवान कसम। मोंगरा, मोंगरा, ते दुरिहा म काबर हस? थोड़ेक तीर में आ ना। काबर? ददा आ जाही त? तहूं सुर के बेरा में कोन बेसुरहा के सुरता देवा देस। हाँ। अरे, ओकर फिकर झन कर। ओला तो मुड़ मुड़े ले फुरसत नइ मिले। मरिया म मरत होही। हमर ददा बर अइसन मत गोठियाव भई। ले भई, ते किथस त नइ गोठियावंव। ये मोंगरा। आ? ये मोंगरा। आ? मोंगरा। आ? का तेल चुपरे हस या? अब्बड़ महकत हस। त ते कोन मार के ममावत हस? तहूं त दुधइन दुधइन महकत हस। वो तो हव। मोंगरा, मैं तोर संग, मैं तोर संग। मोंगरा, पहिली तोर हाथ गोड़ हा गुजगुज रिहिस हे, अब कइसे गाय गरू के हाड़ा गोड़ा जइसे चेम्मर हे वो? काम बूता में उसने हो गे हे। तुमन हा ओतेक पइसा कहाँ ले पाए? ला, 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 ला। वो खसर्रा डोकरा ला बुद्धू बना देंव। अपन आप ला बड़ होशियार समझे ना। मोर चाल म आ गे अउ 500 रुपया ल भसका। मोंगरा, बाहर के कपाट ह खुले हे वो, वोला बंद करके आवत हंव। बाय बाय। ददा, तें ह का पहिने हस? तोर दाई के सुरता आत रिहिस हे बेटी। ले त चल, मैं तोर बर चाहा बना के लानत हों, आई? हाँ। हाँ, का बताओं रे साले गहिरा। रे आज फेर बाँच गे रे सारे बेटा। आज इही में तोला भोंगे रहितेंव रे, का बताओं रे। ज्यादा बातचीत मत करना। हाँ। ओला नहीं, हाँ, हाँ। चमका के छोड़ देना। अरे तैं चिंता मत कर। हाँ, हाँ। नाचा में ना, हाँ। पुलिस के पाट ला मी जमात हूँ। हाँ। हाँ? अरे, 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 रोक, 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 अरे, रोक, ऊपर के, अरे, रोक, अरे, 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 का हो गे? का हो गे? मया के उड़े रंग गुलाल। अच्छा, वो हे। चलो। गाँव। अरे, रुक बे। पुलिस? अच्छा, त तैं हरस दुधे घटिया? हाँ, दुधे पहाटिया। एकेच मतलब हे बे। नाऊ के टूरी मोंगरा संग तोर सटर पटर चलत हे कि नहीं? मोंगरा, वो तो मोर प्यार मोहब्बती हे साहेब। अरे मोहब्बती के औलाद, नाऊ हा तोर बर रिपोर्ट लिखाय हे। का? चल थाना, चल। देख, तुमन ला बहुत महंगा पड़ही। मैं कुछू नहीं करे हंव साहेब, तुमन ला अब्बड़ महंगा पड़ही। तुंहर नौकरी खतरा में पड़ जाही। चुप। ये दादा। आई दुधे, तैं मोला नहीं चिन्हस बे? अरे, बरातू तैं? मैं बरातू, तोर नाचा के संगवारी बे। सारे हो, तुमन मोला? नहीं भाई, इतवारी ह तोला चमकाय बर नहीं, हमन ला पइसा दे रिहिस हे, 1000 रुपया। ये बात हे, अच्छा, अब समझ। सुन बे। गम्मत नंबर 2। जी मोगरा, बढ़िया दुधे। दुधे? का होगे बाबू दुधे ला? अरे ते वो मरहा दुधे के नहीं, दुधे दूध के बढ़िया लौंग डार के चाय बना। अउ ते वो दुधे ला भुला जा। अरे बहुत मेछरावत हे साले हा। हाँ, ओकर तो मैं ये हाल करहूँ, ते सात पुरखा याद करही। ते रुक, मैं आवत हूँ, देखत हूँ। हैं? हैं? हाँ, त तिही हरस नाऊ ठाकुर। हाँ, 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 मैं। छेरी बरोबर मैं, मैं काय करत हस? एला चिन्हथस? गांव के पहाटिया हे ना, बहन जी? मैडम बोल, मैडम। मेहला पुलिस, मेहला थाना ला आए हन। मेहला? पुलिस ला मेहला कहिथस? अंदर के भीतरी म खुसेर के 15-20 धार लगाहूं, चेत ह चढ़ जाही। सोझे सोझ बताओ महतारी, का बात हे तेला? ए, जादा लेड़गा झन बन। हाँ। ये टूरा हा तोर टूरी संग बिहाव करना चाहत हे, हाँ। त तैं सेंटर में काबर आवत हस? हमर टूरी हे, हम काकरो संग बिहाव करन, फेर एला बट। देख साहब, मोर मतलब हे मैडम, ये मोला गारी देवत हे। मेहला पुलिस के आगू में गाली देता है, चल थाना में, सब पता चल जाही। बिना थाना जाए एला बात समझा दो ना मैडम। नोनी हा कतना समझदार हे। देख, हाँ? ए टूरा के रिश्ता ला मंजूर कर, इही म तोर भलाई हे। बात तो ठीक हे मैडम, फेर। फेर से का मतलब? अरे भाई, मैं ज्यादा दान दहेज नइ दे सकों। मैं एक ठन लुगरा में काम चला लूहूँ। देखे, तोर होवइया दमांद कतेक समझदार हे तेला। मोंगरा बेटी ला पूछ लेतेंव। मैं तैयार हों बाबू। महूँ तैयार हों। अब दूनों झन राजी हे त। ए, तोर होवइया ससुर के पाँव पल्लगी कर, अउ हमन ला बिदा दे। हाँ भाई बरातू। आय? बरातू?